राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक बहुत सुंदर सी सत्य घटना लेके आई हूँ। सुनियो और बताइयो आपने के सीखण ने मिल्या और किसी लागी भाई। बहुत प्रेरणादायक घटना है या, सुनियो। तो एक लड़का था भाई, और उस लड़का का ब्याह हो गया, नई बहू आ गई घर में, माँ बाप थे, और वो जॉब करया करदा, सवेरे चल्या जांदा, शाम ने घर आंदा। तो वा बहू थी भाई कुछ आजाद ख्यालां की। तो सासू भाई उसने कहंदी, तो सासू का तो भाई बताण का, कहण का फर्ज बणै भाई, नया नया बालक आवै घर में, कुकर के काम करणा है भाई अपणे घर में, के टाइम है काम करण का, तो सारी बात भाई बड़े माणस ने तो समझाणी पड़ै है। तो अपणा अनुभव अपणे बच्चां तै भाई देणा पड़ै है। तो नू ए भाई वा सासू उसकी, तो भाई वा कह देंदी, बेटी नू कर ले, नू कर ले, इब नू कर ले, बेटी थोड़ी सी बखत तै उठ लिए। तो इन बातां नै वा बंदिश मानण लाग गई। कुछ दिन तो वा बोली नहीं। तो एक दिन आया तो रसोई में काम करण लाग रही थी, चल्या गया उसके धोरै, के करै है? कुछ नहीं करदी। तो उसका गुस्सा सा हो रहा था। तो फेर बोल्या वो, अक नू क्यां तै हो रही है तू छो में? तो वा बोली, अक छो में के हो रही हूँ? बोल्या, मैं तो है नी, तेरी माँ तै बोल्या जमा तंग आ ली। बोल्या, इसने तो मेरा जमा जीणा हराम कर दिया। कोडे पर भी बोल्या मन्नै टिकण नहीं देंदी या, नू कर ले, नू कर ले, यू कर ले। तो उसने बेरा था भाई अपणे माँ बापां का, किसे हैं मेरे माँ बाप। तो उसने कुछ नहीं भाई अपणी घरआली तै भाई ना नू कह्या अक तू गलत कहवै है, ना नू कह्या अक मेरे माँ बाप गलत हैं। तो बढ़िया था बालक वो भाई। तो फेर कुछ दिन नुए भाई चकचकबाजी, रोज वा आंदा, रोज भाई वा कुछ है ना कुछ है उनकी शिकायत करदी उस छोरे तै, आज तेरी माँ नै नू करया, आज तेरी माँ नू बोली, आज तेरी माँ नै नू करया। अर मेरे पै तो कोनी सहन होंदी ये बात उसकी। अर मैं के इतनी बंदिश में रहण की छोरी थी, मैं तो आजाद रही हूँ, आजाद ख्यालां की छोरी हूँ। मेरे पै कोनी बोल्या ये बंदिश अर ये गुलामी बोल्या सहन होंदी। तो वो बोल्या, अब कोई बात नहीं, माँ बाप नुए कह दिया करें, या किमे बंदिश गुलामी आली कुछ बात कोनी या। तो वा भी नुए चाहवै है कि भाई नई नई है, अर सारा घर का भाई हेद भेद आ जा, तो आगे तो भाई घर तन्ने संभालना है। तो वा अपणा अनुभव बांटै है आपके साथ। आप इसनै गुलामी मानो हो, तो उसकी वा क्या ना बात उसकै समझ में आवै थी। तो उसने तो नू भाई ठान ली अक मैं तो इसके धोरै रहूँ नहीं। तो छोरा एक दिन अपणी माँ नै बोल्या, अक माँ, मेरा दोस्त है नी, बोल्या, वो फलाणा फलाणा शहर में, उसके बेटे का जन्मदिन है अर उसने भाई जन्मदिन की पार्टी कर राखी है, तो मन्नै अर तेरी बोड़िया नै काल नै उनके घरां जाणा है। तो उसकी माँ बोली, ठीक सै बेटा, चले जाइयो। तो अगले दिन वो थोड़ा टेम तै आ गया, घरआली तै भी बता राख्या था। तो घरआली त्यार हो ली और वो भी त्यार हो के नै अर चालण लाग गए। तो बोल्या, अक माँ जावां हम। तो उसकी माँ बोली, अक बेटा ठीक सै जाओ। बोल्या, माड़े ए टेम तै आ जियो बेटा, 10 बजे सी, 10:30 बजे सी तो हम घरां आ जियो, घणी वार ना करियो। तो या बात सुण के नै भाई उसकै घरआली कै तो जमा आग लाग गई। तो ओड़ै तो कुछ बोली नहीं, तो राह में जांदे जांदे भाई सौ सुणाई उसने तो अपणे घरआले तै, अक दिख्या, ये है बोल्या बंदिश, बता इसनै के मतलब है न्यू कहण का, मैं तेरै गेल्लै हूँ, किमे हम किते इसी जगह जांदे नहीं, तो हम आप आ जावांगे, म्हारा जी करेगा जब, सारे बोल्या इसनै टांग अड़ाणी जरूर। तो लड़का बोल्या, कोई बात नहीं माँ, नै इसा के कह दिया? बोल्या, नुए तो कह्या है कि थोड़ा टेम तै आ जियो, माँ बाप नै भाई चिंता होया करै बालक की, तो ज्यां तै कह्या है इसनै, और किमे उसा उद्देश्य कोनी था इसका, किमे जले होए में कोनी कह्या। तो बोल्या, मैं जाणू हूँ जिसा कह्या है। तो भाई आ गए वहाँ दोनों दोस्त के घरां पार्टी में, और वो दोस्त था जो, वो भाई 8-10 साल का उम्र का फर्क था उनका, और उसकी घरआली भी उसतै 8-10 साल बड्डी थी उसकै घरआली तै। तो अपणा पार्टी पुर्टी होई, जन्मदिन मनाया। तो फेर वा भाई रसोई में काम करै थी उसकै घरआली दोस्त के, तो वा भी ओड़ै चली गई। तो वा पूछण लागी, अक और सब कुछ ठीक चाल रहा है बेबे? तो वा बोली अक दीदी, के ठीक चाल रहा है? बोल्या, कुछ नहीं ठीक ठाक चाल रहा है। बोल्या, क्यों, के बात होई? बोल्या, के बात होई दीदी, मैं तो बोल्या जमा आजाद रहण आली छोरी थी, अर मैं तो इसा घर में आगी, मन्नै तो इसी बंदिश कदे देखी नहीं थी, मैं तो जमा गुलाम बन के रहगी उस घर में। बोल्या, इसी के बात होई? बोल्या, बस कोनी, बोल्या, सारा दिन मेरी सासू है नी, सारा दिन बोल्या मन्नै तंग राखै है, सारा दिन लेक्चर देण पै लागी रहवै है, सारा दिन चकचकबाजी, न्यू ना करिए, न्यू कर ले, न्यू ना करिए, ओड़ै ना जाइए। तो सारे दिन दीदी मैं तो उसकी बात सुन सुन के ना मेरे तो कान पक गए। तो फिर बोली, अक दीदी कोनी, मेरी पैर कोनी पड़े बोल्या उस घर में, अर इतनी बंदिश मन्ने कोनी बोल्या सहन होंदी। तो बोल्या मैं भी आपकी ढाल रहना चाहूँ हूँ, सासू सुसरियां तै दूर, अर आप म्हारी खातर बोल्या कोई घर देख द्यो। तो वा बोली, अक बोल्या बेबे, घर भी देख द्यांगे, सारे काम कर द्यांगे। तो बोल्या तू, बोल्या एक बात सुन, मैं तेरे तै बड़ी हूँ, मन्ने तेरे तै फालतू भाई अनुभव हो गया है जिंदगी का, तो मैं बस कुछ तन्ने भाई अपनी बीती बताना चाहूँ हूँ, फिर उसके बाद जो तू तेरे मन में हो वो करिए बेबे। तो मैं तो नुए समझाना चाहूँ हूँ तन्ने, जिसने बोल्या तू बंदिश मानना है, गुलामी मानना है, तो वा असलियत में बे बंदिश नहीं है, वा तेरी आज़ादी है। अर जिसने तू नू सोचे है मैं सासू सुसरियां तै दूर होके आज़ाद हो जांगी, असलियत में वा तेरी गुलामी होवेगी। तो यो बेबे मन्ने देख लिया अपनी जिंदगी में, मैं भी नुए चाहा करदी, मैं भी नई नई आई जब, मेरे गैल भी मेरे सासू सुसरे भाई नुए करया करदे, अर मैं उसने बंदिश मान्या करदी। आज मेरे समझ में आई है कि असलियत में वा बंदिश नहीं थी, वा मेरी आज़ादी थी। बंदिश तो भाई हमने ले ली, जिसने हम आज़ादी कहवां थे, वा भाई असली बंदिश सै। आज मेरे समझ में आई है, कुकर समझ में आई है कि जब भाई सासू सुसरियां धोरे रहा करदी, तो दरवाजा खोलना पड़या करदा, कोई आ जांदा तो सासू भाज के जाया करदी, वा खुद दरवाजा खोल्या करदी। अर इब कोई घर में आ जा है तो दरवाजा मन्ने खोलना पड़े है। बालक बीमार हो जाया करदा तो मेरे सासू सुसरे ठा के ना डॉक्टर के ले जाया करते जिबे, मेरे ने तो पूछा भी नहीं करदे। अर इब बीमार हो जाए हैं तो मन्ने लेके जाने पड़े हैं। और बालक स्कूल में जाया करदे तो मेरा सुसरा आपे लियाया करदा बालकां ने, कहण की जरूरत नहीं पड़या करदी। अर इब बालक भाई बस में आओ चाहे क्या में आवे हैं, तो मन्ने इतने भाई बालकां का टेम पे ओड़े जाना पड़े स्टैंड पे, जब तक बालक ना आंदे तो मन्ने लेके आने पड़े हैं। हर एक छोटा छोटा काम मन्ने भाई सारा मेरी कंध्या पे आ रहा है। और जब सासू सुसरियां धोरे रहा करदी तो मैं भाई आज़ाद थी, जो मैं कहा करदे वा मन्ने बंदिश लाग्या करदी। इब मन्ने बेरा लाग्या कि वा बंदिश नहीं थी, वा आज़ादी थी। माँ बाप भाई सासू सुसरे मेरे टोक्या करदे, बेबे नू ना करिए, नू ना, ओड़े ना जाइए, तो थोड़ा हा बेटा बखत तै उठ लिए, जो भी कहा करदे तो हमारी भलाई की खातर कहा करदे। हमने अपना अनुभव बांटण खातर भाई, जिंदगी का अनुभव सिखाण खातर भाई कहा करदे। तो यह बात मेरे ईब समझ में आई है, मेरे भी कोनी आवे थी जब समझ में। और कोई भी भाई खुशी गमी कुछ भी हो जाया करदी तो हमने क्याहें की भी चिंता नहीं थी। और ईब हर एक बात की चिंता है, हमने साग सब्जी ल्याणी है तो मैं ल्याऊंगी तो भाई घर में आ जाएगी, और ना तो भाई जब मन्ने कोई चिंता नहीं थी तो मेरे सासू सुसरे आप लिया करदे साग सब्जी। और भी भाई किते जाना होंदा, किते आणा होंदा, तो वह सारी आप साध्या करदे। किसे का भाई थोड़ा बहुत कहा सुनी हो जांदी तो वह आप सुलट्या करदे। और इब जो भी काम होगा मैं कर लूँ तो देख लूँ, तो भाई ये तो चले जावे हैं ऑफिस में, इन्हें तो भाई अपना ऑफिस का काम है। और जो जितने भी काम थे भाई जो मेरे सासू सुसरे करया करदे, इब वह भी मन्ने करने पड़ रहे हैं और मेरे आले तो मन्ने करने थे। तो वे मैं तो मानू हूँ इब नू है कि जो भाई मैं मेरे सासू सुसरियां धोरे रहा करदी, वा थी मेरी आज़ादी। अर उसने मैं भाई गुलामी मान्या करदी, उसने बंदिश मान्या करदी। अर जो मैं आज़ादी सोच के ना आड़े आई थी, अक मैं आज़ाद रहूँगी, अपनी मर्जी की मालिक होऊंगी, और जी करेगा जड़े जाऊँगी, जी करेगा जड़े खाऊँ पीऊँ, जी करेगा जो कुछ खाऊँ पीऊँगी, तो यो मेरा भाई मन का बहम था। आड़े आ पाछे बेबे मेरा सारा बहम लिकड़ गया। अर मैं इतनी भाई दुखी होगी उनके बिना। तो जो भी बोल्या तू बंदिश माने है जिसने, तो वा असली आज़ादी तो वा है तेरी। तो मैं बे अपने जीवन का अनुभव बताऊँ हूँ आपने। तो वा बोली फिर, अक जब फिर तन्ने इतनी बात तेरे समझ में आएगी, अर तू फिर भी बोल्या, फिर जांदी क्यां तै कोनी बोल्या उड़ै अपने सासू सुसरियां धोरे? तो वा बोली, बेबे के मुँह लेके जाऊँ? जब बोल्या मन्ने बहुत बोल्या अड़ ला के ना, अर जमा जीणा हराम कर दिया था सासू सुसरियां का भी, घर आले का भी। तो जब उनने भाई मैं मुश्किल तै घाली थी आड़े, तो इब मैं के तो मुँह लेके जाऊँ? अर एक बार मन्ने कह्या भी था, तो मेरा सुसरा नाट गया। तो मेरा सुसरा नू बोल्या, अक मुश्किल तै संभले हाँ हम, थारे जाने के बाद मुश्किल तै संभले हाँ। क्यों भाई, पोता पोती आगे, बेटा बहू आगे, तो घर में तो भाई सारे इंसान दूर रहण चले जावें, तो माँ बाप का के बाकी रहवे है? के मुश्किल तै हमने अपना आप को भाई समझाया है, संभले हाँ, हाँ, मुश्किल तै संभले हाँ, इब उनके बिना। अर इब फेर आगी, अर फेर बोल्या, फेर उसने इसा काम कर दिया, तो फेर भाई म्हारे में इतनी ताकत कोनी कि हम संभल जावांगे, तो आप ओड़े रहो। तो मेरा सुसरा बोल्या के आड़े नहीं आणा, तो मेरा सुसरा ने कह दिया। है कि हम नी सहन कर पावांगे इब दोबारा या बात, तो आप ओड़े रहो। तो मेरा सुसरा नाट गया, भाई मैं जाण नै तो मेरा जी करे है अर जाणा चाहूँ हूँ, तो इब के मुँह लेके जाऊँ? तो ये बात सुन के ना, तो वा बोली, तो फिर बोली, बता बेबे, इब कुण सा बेले उसनै तू बंदिश मानै है अर कुण सी बात नै तू आज़ादी मानै है? तो उसके भाई समझ में आगी, अक दीदी आप जमा सही कहो हो, मेरा समझ में आगी। अर मैं भी नुए बस आपकी ढाल है भाई, आज़ादी तै जीणा चाहूँ थी, नू बेरा नी था भाई आज़ादी किस चीज़ में है, बस इस्से नै आज़ादी चाहूँ थी। अर कोई मन्नै रोकै टोकै नी, कोई मन्नै भाई मैं कोडे बर लग सोऊँ, कोडे बर उठूँ, कित्ते जाऊँ, कित्ते आऊँ, मैं इस बात इन्हें नै भाई आज़ादी समझूँ थी। तो सही मायने में दीदी आपने मेरी आँख खोल दी दीदी, आपका बहुत सारा धन्यवाद। अर या तो बात मन्नै कदे सोची भी नी थी। तो इंसान नू कहा करें भाई, अनुभव तै सीखै है बहुत सारी बात। तो उसका भाई उस दोस्त का घर आली की बात समझ में आ गई और घरां भाई चले गए दोनों। तो फिर उसने भाई अपने घर आले तै भी माफ़ी मांगी। तो सासू तै तो भाई उसने कदे ना तो भाई या बात कही थी, सासू नै बेरा भी नी था इन बातां का के बहू के मन में के है। तो जब लग वा सासू तै भाई उल्टे जवाब देण नी लागी थी, खुली नी थी सासू तै। तो उस तै पहले वा भाई समझ गई, संभल गई। तो घर आले नै बेरा था कि इसका मन में मेरे माँ बापां के प्रति के है, तो वा बात ओड़े तक सीमित रह गई। और उसके घर आले नै भाई बहुत खुशी होई, तो बहुत उसने भाई एहसान मान्या मन में अपने दोस्त के घर आली का, अक म्हारा भाई टूटदा घर बचा दिया उसने। और उसके घर आली नै भी भाई अपने घर आले पै माफ़ी मांगी और कह्या कि आपां अपने माँ बापां के गैल्ले रहवांगे, ना कि हम न्यारे रहवांगे। और जो माँ बाप कहवांगे भाई, वो मैं करूँगी। तो आज के बाद मैं कोई भी शिकायत नहीं करूँगी आप तै और कोई शिकायत का मौका नहीं दूँगी। तो उसके बाद भाई उस लड़की में इतना चेंज आ गया, तो उसनै भाई अपने सासू ससुरे हमें माँ बाप नजर आण लाग गए। उसनै भाई इतनी उसकै इस बात की वा लागी कि इतनी समझ आ गई उसनै भाई, ये बात उसके समझाए होड़ी, तो उसकी समझाए होड़ी भाई ये बात इतनी समझ में आ गई है कि वा भाई जीवन का अनुभव समझ गई और अपनी सासू तै भी खूब खुश रहण लाग गई और सारा घर की भाई काम भी करण लाग गई। समझ में आ गई है कि सासू ससुरां का स्थान म्हारे जीवन में भाई के है, तो अपने सासू ससुरां की भाई खूब सेवा करण लाग गई। तो सासू ससुरे भी बहुत खुश होए है कि बहुत भाई बढ़िया आगी म्हारे तो बहू। तो बताइयो वे बाहण बेटियो, के सीखण नै मिल्या आपनै? बहुत कुछ सीखण नै मिल्या वे। तो देखो भाई, कितनी बढ़िया बात बताई उस दोस्त के घर आली नै, है कि असली आज़ादी कित है। तो उसकै समझ में आ गई थी ना। तो उसनै भी भाई एक टाइम तो ऐसा था कि उसनै भी अपने सासू ससुरां की भाई कही बात, बताई बात, समझाई बात बंदिश लाग्या करदी। और एक टेम इसा आया, अनुभव होया उसनै भाई, जिम्मेदारी पड़ी, जब सारी बात उसकै भाई मैं को बीती कि सासू ससुरे के करया करदे तेरी खातर, अर आज तन्नै एकली नै करणा पड़ रहा है सारा। तो जब उसकै भाई धीरे धीरे सारी बात समझ में आई और उसनै भाई अपने दोस्त के घर आली तै फिर वा सारी बात समझा के ना भाई एक टूटदा घर बचाया, तो बहुत बढ़िया करया भाई। नू कहा करै सुबह का भूल्या शाम नै घरां आ जावै, तो भूल्या नी कहा जांदा। तो उसनै एक बहुत नेक कार्य करया भाई उसके घर आली नै। और खुद तो भाई वा बहुत पछता रही थी कि मन्नै बहुत भाई गलती करी अपने सासू ससुरां तै न्यारे हो के नै। तो गलती की तो भाई सजा फिर मिल्या ए करै है। तो ससुरा नाट गया उसनै कि दोबारा नहीं आणा, अगर दोबारा आप इसा ए काम कर दोगे, इब तो हम मुश्किल तै संभले हाँ, फेर नहीं म्हारे पै संभल्या जागा, म्हारे में इतनी हिम्मत कोनी भाई। तो आप ओड़े रहो, इब हम आड़ै खुश रहां हाँ, आप ओड़ै खुश रहो हो, तो आप ओड़े रहो। तो वे बाहण बेटियो, बहुत कुछ सीखण नै मिल्या इस सत्य घटना तै। तो आप सारी बाहण बेटियां तै भाई न्यू ए कहवां हाँ भाई, बड़े म्हारे जीवन में बहुत कुछ हैं, बड़े म्हारे गैल्ले हैं, तो हमनै बहुत सारी जिम्मेदारियां तै मुक्त हाँ, बहुत सारी जिम्मेदारियां तै। तो सारी अली जली म्हारी वहाँ ओटे हैं, हमनै के करणा है, काम करणा है, रोटी खाणी है। तो अर एक भाई सासू ससुरे ना होवेंगे तो म्हारे ऊपर कितना भाई जिम्मेदारियां का बोझ हो जावै है। तो एक छोड़ां हाँ दूसरी आ जाए, एक छोड़ां दूसरी आ जावै है। तो सासू ससुरे रहें इतना तो भाई बाळकां की ढाल, कोई जिम्मेदारी नहीं। तो आप संभालेंगे भाई, अली जली सारी आप संभाले हैं। म्हारे बरगे भी भाई म्हारे सासू ससुरे गए हैं, तो हमनै भी भाई बहुत दिन तो ऐसा लग गया कि जणू भाई बहुत बड़ा जिम्मेदारियां का सिर पर बोझ आ गया। अर आवै है बाहण बेटियो, वो जीवैं थे जब तो जमा आजाद रहां थे, अर काम करां थे जब घणा, अर इब इतना काम भी कोनी, लेकिन जिम्मेदारियां का इतना बोझ हो गया उनकै जायां पाछै कि यू ए बहुत घणा लागै है। अर जब खूब काम करया करदे अर कुछ नहीं भाई लाग्या करदी, जमा जिंदगी मजे तै कट रही थी, जमा ऐश तै कट रही थी बाहण बेटियों। तो वे न्यूए कहवैं, हाँ, म्हारे बड़े भाई म्हारे तै छोह में भी आवैं हैं, हमनै कुछ समझाण की कोशिश करैं हैं, हमनै कुछ कहण की कोशिश करैं हैं, तो आप न्यू ना समझो के आपनै भाई, या आपनै किमे जले होए में कहवैं हैं, के आपनै प्रताड़ित करण खातर कहवैं हैं। तो भाई दुनिया सारे ढाळ की है, लेकिन अच्छे सासू सुसरे हैं आपके, और भाई आपका भला चाहवैं हैं, तो तकरीबन ए भाई भला चाहवैं हैं। कोई एक आधा ऐसा होगा भाई जो अपणे बाळक नै भाई खुश देख के ना राजी होगा। और भाई भतेरे भाई बहू बेटे भी इसे हैं जो माँ बापां नै परेशान करैं हैं। तो दुनिया सारे ढाळ की है बेबे, इसी बात नहीं है। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।